3:33 काल में होते हुए आवा इस समय हमने एक वचन देखबई। पहला यूहन्ना तीसरा अध्याय 13 से लेकर 18 पद तक। हे भाइयों, यदि संसार तुमसे बैर करता है तो अचंभा न करना। हम जानते हैं कि हम मृत्यु से पार होकर जीवन में पहुंचे हैं, क्योंकि हम भाइयों से प्रेम रखते हैं। जो प्रेम नहीं रखता वह मृत्यु की दशा में रहता है। जो कोई अपने भाई से बैर रखता है वह हत्यारा है, और तुम जानते हो कि किसी हत्यारे में अनंत जीवन नहीं रहता। हमने प्रेम इसी से जाना कि उसने हमारे लिए अपने प्राण दे दिए, और हमें भी भाइयों के लिए प्राण देना चाहिए। पर जिस किसी के पास संसार की संपत्ति हो और वह अपने भाई को कंगाल देखकर उस पर तरस खाना ना चाहे, तो उसमें परमेश्वर का प्रेम कैसे बना रह सकता है? हे बालको, हम वचन और जीभ ही से नहीं, पर काम और सत्य के द्वारा भी प्रेम करें। इस वचन के द्वारा हमें जाने पड़ा थी कि परमेश्वर के संतान और शैतान के संतान। परमेश्वर हमने के कहा थे कि परमेश्वर हमने से प्रेम कर ले, हमने भी एक दूसरे से प्रेम करे जरूरी है। और इस समय एक मनुष्य के सामाजिक प्रेम के बारे में आज के वचन के द्वारा हमने के कहल जात है। और इस समय जिस वचन के हनी पहला यूहन्ना तीसरा 13 से 18 पद में यही पढ़ली कि परमेश्वर हनी से प्रेम कर ले, इसीलिए हमनी के भी अपन भाई से प्रेम करे का है। परमेश्वर कहा थे कि संसार अगर तूनी से बैर करा थे तो तूनी चिंता नहीं करा, अचंभा मत हुआ, इसीलिए कि हमने मृत्यु से पार हो करके आनंद जीवन में पहुंची। इस बात के परमेश्वर कहा थे। आज आनंद जीवन और आनंद दंड के बारे में जिस वचन आज अगुवाई करा थे, उस वचन के द्वारा हमने जाने पड़ा थी कि हमने के संसार अगर बैर करा थे, जेकर मन और हृदय में प्रेम नहीं के, वो मृत्यु के दशा में चल जाएला। और वचन कहा थे कि जो कोई अपन भाई से प्रेम नहीं करेला वो हत्यारा है के। बाइबल में हनी एक सच्चा घटना उत्पत्ति के पुस्तक में हनी पाइला कि आदम और हवा के काइन और हबील दुई जन बेटा रहन और हबील धर्मी व्यक्ति रहे, परमेश्वर के सेवा उपासना करने वाला व्यक्ति। काइन वो अपन भाई से बैर रखा करे, इसीलिए कि वो धार्मिक व्यक्ति रहे। और इसी से हमने जाने पड़ा थी कि हाबिल परमेश्वर के संतान के रूप में आज बाइबल के द्वारा जाने पड़ा थी और काइन के सोच विचार कुछ बैर रखने वाला भाई रहे, शैतान के संतान के रूप में हमने बाइबल के द्वारा जाने पड़ा थी। इसीलिए हमने के बैर रखे के नहीं के, प्रेम करे का है एक दूसरे से, अपन भाई से, इसीलिए कि प्रेम के द्वारा ही हमने उद्धार के प्राप्त करे पड़ली प्रभु यीशु क्रिस्त के द्वारा। इसीलिए हमने एक दूसरे के भी, अर्थात अपन भाई से और हानि के भाई और हमनी के अड़ोसी पड़ोसी, मसीही या गैर मसीही, सब कोई के प्रेम करे जरूरी है। अगर हमनी अपन में प्रेम के दिखावा करा थी और अपन भाई यदि कंगाल है, वो भूखा है, उकर में हमनी तरस नहीं खाती, तो हमनी के प्रेम व्यर्थ है के। व्यर्थ इसीलिए है के कि हमनी में परमेश्वर के प्रेम नहीं के। ओहले परमेश्वर कहते कि हमनी केवल वचन और जीभ से हमनी के प्रेम करे के नहीं के। हमनी के को उपदेश दे के या उके आदेश दे के हानि के प्रेम दिखाए के नहीं के, हानि के सत्य और काम से हानि के एक दूसरे के प्रेम दिखाए जरूरी है। और परमेश्वर के पुत्र से प्रभु यीशु ख्रीस्त वो काम के द्वारा हानि के आज प्रेम के दिखा ले। परमेश्वर हानि के इसीलिए प्रेम कर ले कि एकमात्र पुत्र हमनी के लगिन प्राण दे और उठा है के बहुत बड़ा प्रेम, और उसी प्रेम के द्वारा आज हमने उद्धार के प्राप्त करे पाए रहे। इसीलिए हमने भी एक दूसरे के साथ, अपन भाई के साथ प्रेम करे जरूरी है। इस वचन के प्रति हम हर एक कोई के परमेश्वर पिता आशीष प्रदान करूँगा। आमीन। यीशु सहाय।